जी, जी। एक वीडियो मैं अपन इंस्टा में फेर यूट्यूब में फेर डालहूँ, काबर डालहूँ? ए दादा, 10 करोड़ के सवाल संगवारी हो, लकर धकर बतात हों आप मन ला। हॉस्पिटल कब बनही गा भैया? आर नहीं तो पार, कटोरा नहीं तो कार। जय जोहार, तड़ फड़। जी, जी, बहुत सारा सवाल हे, लेकिन सबसे पहली तो भैया मोर तड़ फड़ छत्तीसगढ़ में स्वागत हे आप मन के, इहाँ उहाँ के जात ले। जय जोहार, जय छत्तीसगढ़। लकर धकर। आप पिक्चर ह कै तारीख के आही गा? 21 तारीख, 21 मार्च। तारीख के। जी। कहाँ लगने वाला है? 21 मार्च बहुत सारा सिनेमा है, जैसे प्रभात टाकीज है, ओकर लिस्ट देखो ना भाई, 30-35 जगह करीबन लगही। सुपर डुपर हिट पिक्चर देहे के बाद पिक्चर के नाव रहिस हे डोली लेके आजा, जेला आप मन देखे हो संगवारी हो, पूरा छत्तीसगढ़ ह देखे हे। जबरदस्त एक्टर है, जेला अपन देखे मउहा पिए आया हूँ। जरा जरा से ढार दे, जरा जरा से ढार दे, इही गाना मा संगवारी हो। वैसे तो जानत हो जे मन फेम मा हावे, लकर धकर पिक्चर ह तो आबेच करत हे। जे भी हमर जनता मन के बहुत सारा कमेंट हे आप मन ला लेके कि भैया के आदत व्यवहार हर अच्छा नहीं है, ऐसे बोलथे, बोले के टोन ह अच्छा नहीं है बोलथे। आप मन शुरू से उसने बवाल करत आत हो कि अभी अभी बवाल करे हो? खैर, पता नहीं है यार, मैं तो शुरू से वैसने बोलता हूँ, लेकिन पता नहीं कई झन ला मोर बोली भाखा कड़क लगत होही तो क्षमा चाहूँ। पता नहीं, अंदाजे इसलिए शुरू से यार। हाँ। काला बोलबे, काबर मैं देखो, मैं प्रोग्राम करता हूँ। जी, जी। मोला ऐसे ऐसे आदमी झेले पड़थे तो कहीं ना कहीं, जैसे पुलिस वाला ला आप देख लो, पुलिस वाला कभू सीधा बात नहीं करे, काबर ओकर कानून इसने छे। हाँ। मैं जैसे पहली बाजा भी बजात रहे, अरे दे बाजा बजा रे, ये सब चीज झेलत झेलत कहीं ना कहीं कुछ अंदर में वो चीज आ गई है। और बाकी मोर जनता मतलब मैं कुछ नहीं बोला, काबर मोर जनता मोर भगवान है। जी। लेकिन मोर से जे पंगा ली वाला नहीं छोड़ा, ये अलग बात। काबर मोर छत्तीसगढ़ की जनता मोर इतना मया दुलार दे है, बस मैं ओकरे सामने झुकता हूँ। जी, जी। ये मोर टोन तो यही रही। और बाकी जोन में बैठे हैं, तेन मन बुरा लगबे करही, लेकिन मोर जनता मोर बुरा कभी नहीं चाहे। मैं जो फिल्म बनाए, जो गाना बनाए, मोर गाना मन सुपर डुपर हिट करी छत्तीसगढ़ की जनता ह। और वो मन कुछ बोलत भी है तो मोर भाई है, मोर दोस्त है, दू शब्द बोल सकते। काबर परिवार हन हमन, परिवार में कोई सबे दिन एक समय नहीं चले। अभी देख ले पूनम में हमर खप खिप हो गए। कहीं ना कहीं ये सब चीज चलते हैं, तो ये सब चीज ला माइंड मत करे करो। और ज्यादा गलत बोल देता हूँ तो क्षमा चाहूँ आप सबसे, लेकिन मैं अपन जनता ल नहीं बोला, जेन ला बोलता हूँ, जेकर से मोर काम रहिथे वही ला बोलता हूँ, जो भी बोलना रहिथे। बाकी मोर जनता मन मोला बनाए हो, मतलब का बोलथे? माहौल ला कभू कभू कहि देथे मन जोकर कस दिखत हस अइसे कहिके, बेंदरा मुंह कस दिखत हस कहिके। वो प्रेम कहीं ना कहीं तो दिखत तो है, मोला दिखत तो है, मोला गारी देथे तब वो पसंद है, काबर कम से कम मोर बारे में रुचि तो रखत है। हाँ। आज देखो मैं एक गीत बनाया नैना के बाद और सतनामी राजा, सतनामी राजा के व्यू है 25,000 और नैना के बाद के व्यू है 49,000। और अभी जो कंट्रोवर्सी चलत किशन पूनम के, ओमा लाख लाख व्यू है। तो देखो लोगन देखना का चाहते हैं। हाँ, और देखे भी हाँ, कई ठन वीडियो में कई झन मन बोलथे तलाक हो गए, कई झन मन बोलथे तीन चार झन लइका हवे, कई झन मन बोलथे शादी कर डारिस। यार, तीन चार झन भाई चक्कर का है, समझ नहीं आता। चक्कर ये भैया, आप मन गाना सुनाओ। गाना अब कई लोगन ला मोर चैनल के नाम पता नहीं हो, का गाना है पता नहीं हो, लेकिन कंट्रोवर्सी। और यूट्यूब वाला भाई मन ला भी कहना चाहूँ, ऐसने मोर गाना के प्रमोशन कर देते हो दादा। इतना डाला थे पूनम की वीडियो डाउनलोड करके, मोर वीडियो डाउनलोड करके, मैं अपन इंस्टा फैमिली, यूट्यूब फैमिली पर डाले रहे हूँ कि ऐसे ऐसे बात है। काबर मोर एक आदत है, मैं जो भी रहिथे ना मोर जीवन में होथे, जी, जी। सब ला पूछता हूँ, बताता हूँ कि ऐसे ऐसे होवत यार, ऐसे ऐसे करना है भाई हो। काबर मोर इंस्टा एक परिवार है, जो इंस्टा मोर जुड़े मोर फैमिली है, तो मतलब मैं पूछता हूँ। अब मोला का पता रही भाई, सब चैनल वाला मन यूट्यूब में डाउनलोड कर करके, इंस्टा से डाउनलोड कर करके पूरा बगरा दी जोड़ तोड़ के। वो मा अलग अलग लेवल तरीका से जोड़ जोड़ के वो मन तो भाई। एकदम जासूस टाइप अलग अलग पूछ पूछ के अलग जेन मन में आवा तेन बोलत हे, तो ऐसे मत करे करो, काबर पब्लिक एकर से भ्रमित होथे। जी, जी, जी। तो वही नाम से मैं अपन जो भी मोर बात रखना है, तो मोर यूट्यूब है किशन पूनम चैनल, मोर इंस्टाग्राम है किशन सेन दबा बालू। हाँ। ये मन मैं डालता हूँ, मोर जनता मोर पता है कि का है, कैसे वो मन जानते हैं। ये मन तोड़ मरोड़ के सब डालत हे यार, व्यू ला देख, 1 लाख, 1.5 लाख, 90,000 वन डे चलत हे भाई। दादा। मोर तो हार्ट फेल हो जाता है। देखता हूँ, मतलब मोर गाना सुनती नहीं सुना है, लेकिन कंट्रोवर्सी जहाँ काकरो घर में झगड़ा है या कहूँ झगड़ा है, ओला देखे बर आदमी हा और रंग रंग के कमेंट, वो सब इज्जत करो यार, है ना? वैसे तो संगवारी हो, जे हर चढ़त रथे लकर धकर, ओला खींचे बर कई झन मन पंदोला ही नहीं, खींचथे। कम से कम छत्तीसगढ़ के जनता मन तो जानत हे, छत्तीसगढ़ ला आगे तो बढ़ात हे, लकर धकर। है ना गा? बिल्कुल, सबके, मैं छत्तीसगढ़ की जनता से यह अपील करूँ, जो कुछ करत हे ओकर हौसला अफजाई करो, ना कि ओला गिराए के काम करो। जी, जी। बस अच्छा कमेंट करो, गलती सबसे होथे, गलती मोरो से होही तो मैं बिल्कुल क्षमा चाहत हूँ, लेकिन ऐसे नहीं यार कि मैं आदमी बुरा हूँ, हमेशा गलत करूँ। जगह गलती करके ही इंसान सीखथे और आगे बढ़थे। जी। तो बिल्कुल अगर आपके बल्लू से भूल चूक से भी अगर कोनो मैं दिल दुखाए हूँ तो क्षमा करूँ और अपन मया दुलार दूंगा और आप सब बर एक से एक गाना और पिक्चर लाए के कोशिश करूँ, जैसे मया के पाती आवत हे, है ना? रहा, रहा, रहा। वो दे, वो दे। पूछत हे। आप पूछा। वो हजारों झन देखत हे। वो अभी अभी पूनम भौजी हा वीडियो डाले हे। का वीडियो? एल्बम नहीं आत हे, ऐसे कहिके, अब संग्रह आही, ऐसे कहिके, तेकर बारे में का कहू? हाँ, कुछ मतभेद रहिस हम दोनों के बीच में, क्लियर हो गए, लेकिन मैं तो कमिटमेंट कर दे, मैं नहीं करूँ कहिके गुस्सा में। हाँ। लेकिन मोर पब्लिक, मोर जनता मन कहाथे कि नहीं भैया, किशन पूनम की जोड़ी हमेशा हमन देखे हन, आगे भी देखत रहिबो। सर्वोपरि हमर जनता हमर भगवान होथे। जी। तो एक वीडियो मैं अपन इंस्टा में फेर, यूट्यूब में फेर डालहूँ, काबर डालहूँ भाई, मैं बोल तो दे हूँ कि मैं नहीं कर रहा हूँ, लेकिन एक बार उहू मन ला पूछहूँ कि कल के डेट का कि कुछ भी कमिटमेंट कर देथे, लफड़ा है, झूठा है। हाँ। तो ऐसे नहीं बोलना दादा, मैं एक बार फिर मोर जनता से कुछ भी बोलथे सोशल मीडिया में बूम कर देथे, चक्कर का है भाई? ये मोर छत्तीसगढ़ की जनता के प्रति मोला प्रेम देवत हे, काबर मोला देखना चाहथे, मोर शब्द सुनना चाहथे। जी, जी। बोले सब ला लव you, जय जोहार और दिल से धन्यवाद। तो किशन सेन के बात ला भी तुमन लाखों लाखों पहुंचावत हो, देखत हो चैनल वाला पूरे एक्टिव है, हर चैनल में डलावत हे, भलुक मोर बेइज्जती करत हे या मोला भला बुरा कहत हे, ओला मैं नहीं कहाँ, दो चार पैसा कमात हे, कमान दो, कम से कम ककरो पेट रोजी तो चलत हे भाई, जी, जी। है ना? लेकिन ये कहना चाहूँ, किशन पूनम के मामला में एक वीडियो डालहूँ जल्द ही मोर इंस्टाग्राम आईडी में। मोर जनता मन मोला बोलत हे, बिल्कुल मोर जनता बोल दी तो पूनम ला नहीं छोड़ा और साथ में लेके चलबो और काम करबो, काबर जनता हमर सर्वोपरि है। अच्छा, कब तक हमन ला तड़फड़ देखे बर मिल जाही एक साथ? अभी तो अभी नहीं बता सकूँ, काबर मैं यहाँ पिक्चर में मया के पाती प्रमोशन में बिजी हूँ और कुछ कुछ घर वर बनात हूँ ओकर मामला में और प्रोग्राम वगैरह भी है। लेकिन बिल्कुल मोर जनता मन से मैं अउ पूछहूँ, सवाल करहूँ, वो सवाल में जैसे मोला राय दिही, जैसे आशीर्वाद दिही, वो हिसाब से फिर आगे बढ़बो। जी, जी। संगवारी हो, पूरा डिटेल मैं आप मन ला बता देता हूँ। वैसे तो परिवार में सब ठीक है ना? सब दनादन टनाटन। ओ दे, देखा भैया। तर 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 हे, तड़फड़ हे, परिवार के मन सबो बढ़िया है संगवारी हो। तो आप मन से रिक्वेस्ट है भाई, आए बाएं जोड़ के मत डाले करव कुछ भी वीडियो बना के। अरे सही चीज ला बताही तो तेला नहीं डालव, नहीं गा। अउ कोई भी चीज कंट्रोवर्सी होथे तेला तड़फड़ डाल देथव, तो ऐसन मत करे करव। हालांकि चैनल चलाए बर सब यूट्यूबर ला कोई ना कोई कंटेंट तो चाहिए, चाहिए। तो लेकिन आप मन वो कंटेंट ला बढ़ावा दू, तो वैसने वो डालही, चार झन वो डालही, काबर चलत तो हे रे मार्केट में, बदनाम हम होथन। काबर एक चीज करे हंव मैं, किशन सेन साइकिल में गे कहाथे, एक झन मैं बाइक में देखे हूँ, एक झन कार में देखे हूँ, वो होथे। लेकिन गे हूँ तो मैं तो एक बाइक में गे हूँ, तो साइकिल में गे हूँ, तो कार में गे हूँ। लेकिन नहीं, कोनो कहाथे बाइको में गे हे, कोनो कहाथे नहीं, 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 कारों में गे हे, कोनो कहाथे साइकिल में। एक चीज हो सकथे, तो एक चीज है जो रियल है, तो बहकावा मत आव, काबर हमर छत्तीसगढ़ की जनता मन भोला है, हाँ। जो जैसे बताथे वैसे ना समझ लेथे, पता है। तो बिल्कुल आप सबसे निवेदन है। ए दादा, 10 करोड़ के सवाल संगवारी हो, लाकर धाकर बतात हों आप मन ला। हॉस्पिटल कब बनही गा भैया? हॉस्पिटल अभी ये नाम से नहीं बनत हे। जो जगह हमन देखे रहेन, हमर प्रोड्यूसर साहब महेंद्र महेश्वर जी देखे रहिस, अरविंद पुरी जी देखे रहिस हे, हाँ। वो जगह कहीं ना कहीं शहर से दूर है। तो हमन देखाइस, हमन कहा, "नहीं भैया, ऐसे जगह देखो जहाँ ट्रैफिक ना रहे और हर आम जनमानस जो है, आम मनुष्य है, आम नागरिक है, ओला आसानी से वो जगह मिल जाए, लोकेशन मिल जाए, तभी तो ओकर फायदा रही।" काबर हॉस्पिटल मतलब इमरजेंसी केस, वो आदमी ह सही रास्ता ल देखथे, वो अच्छा जगह ल देखथे। हम ये बोलेन कि भैया भलू लेट लगे, ज़्यादा पैसा लगे अपना जगह पर, लेकिन ऐसे व्यू देखाव, ऐसे जगह देखाव जहाँ हमार जनता आसानी से पहुँच सके। नहीं तो एक आदमी का कि खेत खार में रख दे यार, शहर से बाहर, तो हम कहाँ जाबो इलाज कराए ला? तो ऐसे नहीं होना चाहिए, हमर मन बदनाम हो जाबो। तो अच्छा व्यू देखा, अच्छा देखो ना, फिर टाइम लगे, बिल्कुल निश्चित रहो। और हाँ, कई भाई मन सोशल मीडिया में कहत रहिस हे कि हॉस्पिटल के बगल में फ्री में मेडिकल खोलबो कहिके। हाँ। और हमन पैसा सकेल के रखे रहो बाबू, काबर हॉस्पिटल बनही तो मेडिकल, तो हमन कमिटमेंट करे, हमन तो अपन कमिटमेंट से हटे नहीं है, काबर हॉस्पिटल के सपना छोटे मोटे सपना नो, छोटे मोटे नो। बहुत बड़े, बहुत पैसा लगही, तो ओमा एक पिक्चर से नहीं होय, हमन शुरू से बताए, लेकिन अनेक पिक्चर से होही। हमन जितना पिक्चर करबो ओकर लागत ओमा जात जाही। तो बिल्कुल निश्चित रहो, हॉस्पिटल बनना है। अब महेंद्र महेश्वर एक कट्टर सतनामी के वचन है हमार भाई के, तो बिल्कुल निश्चित रहो। खाए पिए के तो लाडू नो है जी कि हॉस्पिटल फट ले बन जाही। कै ठन बेड के बनही तिहू ला मैं बताहूँ, और बजट कत्ता आही तिहू ला बताहूँ। बिल्कुल, बिल्कुल। कोन मेर इमरजेंसी रही, कोन मेर एम्बुलेंस खड़े रही, कहाँ मेर खिड़की रही, कहाँ मेर डॉक्टर के केबिन रही, सारा चीज ला मैं ह लकर धकर बताहूँ। लेकिन संगवारी हो, अभी समय हे हॉस्पिटल बने मा। अब कोन उठाही जी? हमी मन तो लाबो बात ला, ताड़ फड़ लेके आबो, हमी मन के चैनल मा डलाही। लेकिन संगवारी हो, समय लगथे, टाइम लगथे। कोई भी आप मन के भी कोई सपना होही त तुरंत तो नहीं हो, एला तो जाना छोटे सपने नो हे ना बड़े भाई, बहुत बड़े सपने के लिए बहुत सारा पैसा लगही। तो अभी जो देखे हो कंट्रोवर्सी के कारण कहीं ना कहीं पिक्चर कई जगह उतरे ल पड़ गया और चुनाव आ गए तो पिक्चर उतारे ल पड़िस हे। और कमाई इतना होए हे कि ओकर जो लागत हे, लागत हे 90 लाख, 1 करोड़ के आसपास लागत रहिस हे। भैया, वो लागत ला कवर करबो, पिक्चर बनाबो, जैसे जैसे सबके जोर जोर के, जोर जोर के पिक्चर बना, जब वो जोर जोर के संजो के रखबो। कई झन यूट्यूबर मन अफवाह फैला देथे कलेक्शन के कि अत्ता कन कमा डारिस, अभी कुछ करिए नहीं, ऐसे कहिके। ऐसे नहीं हुआ यार। लेकिन बाकी झन मन ला पता नहीं रहा है, एसटी, जीएसटी सब कटत कुटत आथे, तब प्रोड्यूसर तो कतका बाचथे गा, 40 रुपया बचथे। डायरेक्टर हे अरविंद कुर्रे, जो डोली लेके आजा पिक्चर के, मैं ह एकर बारे में वीडियो बना चुके हंव संगवारी हो, वो वीडियो ला आप मन देखो। एसटी, जीएसटी के बारे में आप मन समझो, त एक थिएटर में एक झन आदमी ह टिकट खरीदथे, त सामने वाला ला कतका पैसा मिलथे। कि जगह, अच्छा जगह खोजत हन, जगह मिल जाए, काबर कम जगह नहीं लगे, बहुत अच्छा जगह लगही, ओकर बाद तो अच्छा व्यू होना चाहिए, ताकि आसानी से हमर मरीज भाई मन जावे और हद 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 तड़ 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 मत रखे जगह, रोड प्लेन सॉफ्ट रही ना। चलो। नहीं पता चला तो वहाँ जावा तेल जो छूट जाए, हाँ, मरीज ह जात हे ते कले हादी धादी ऐसे ऐसे करत। हमार डायरेक्टर प्रोड्यूसर मन भी मोला बोलत रहिस हे, और किशन सेन भैया भी बोलत हवे, अगर आप मन ला भी अच्छा लोकेशन मिले ही, अच्छा जगह मिले होही, त भाई तड़फड़ कमेंट करके बताओ ना जी। कहाँ, रायपुर के ही आसपास में है ना? हाँ, और नेह पूजन होही ओकर बाद। वीडियो डालबो जी पूरा सब चीज। हाँ, ओकर तो वीडियो डाली, ओकर बाद डोली लेके आजा पिक्चर के शूटिंग हा चालू होही। त संगवारी हो, मया के पाती पिक्चर हा 21 मार्च के आत हे और ट्रेलर हा संगवारी हो कौन सा चैनल में रिलीज हो गए हे? जी म्यूजिक में। जी म्यूजिक में दादा रे तड़फड़ म कब होही, हो जाही, टेंशन झन लेवा। तो संगवारी हो, ये रहिस हे आज के वीडियो। बाकी परिवार फैमिली में सब बने हे, अफवाह में आप मन बिल्कुल मत जावा। पड़ोसी के का हे जी, कुछ भी बोल देथे, जो रियल हे वो रियल हे। बल्लू भैया दबावत हवे और छत्तीसगढ़ ला आगे बढ़ावत हवे। नाम बदनाम नहीं करे जाए, आदमी ह सिर्फ टांग खींचे जाथे। आप मन एला देखे हो, बाकी आप मन के भी संगवारी हो, कोई भी कमेंट होही, दादा रे लकर धकर कर दो दादा हो, तड़फड़। आर नहीं तो पार, कटोरा नहीं तो कार। जय जोहार, तड़फड़, छत्तीसगढ़।